بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। قل أعوذ برب الناس अवां फरमायो मां समूरनि माण्हुनि जे रब जी पनाह वठां थो। ملك الناس समूरनि माण्हुनि जो बादशाह। إله الناس समूरनि माण्हुनि जो महबूद। من شر الوسواس الخناس बार बार वसवसो विझण वारे लिकी वञण वारे जे शर खां पनाह वठां थो। الذي يوسوس في صدور الناس जेको माण्हुनि जे दिलनि में वसवसो विझे थो। من الجنة والناس जिन्ननि ऐं इंसाननि मां।